होलिका दहन पे हमारे तरफ से सबके बहुत बहुत बधाई बा। और साथे साथे एक ठे निवेदन बा। निवेदन ई बा कि देखा पहिले के मनई बतावल कि होलिका दहन पे केतना जानी के मड़ई लकड़ी और जोन भी आइटम रहत रहल उ सब ले जाके सब फूक देत रहल। और इहो कहला कि इतना प्यार मोहब्बत रहल। तो बात तो सही भैया है। ये लोग के बता देते है प्यार मोहब्बत कुछ नहीं रहल। अबे हाँ, साले। सीधी सी बात है कि जेबी में रुपया नहीं रहता है। हाँ, रुपया नहीं रहता है, एकरे वजह से थाना पुलिस कोर्ट कचहरी के चक्कर केहू काट नहीं पाता। एकरे वजह से सब सन्ना के चुप रहता है, गरिया के रह जाता है। अब भैया अगर केहू तनको कौनो चीज बाती बाती में कुछ हो जाता तब वो सब थाना पुलिस कही लेता। ये बड़ी अगर अच्छी बात यह कही है जमाना में अगर केहू का मड़ई या कुछ फूका जाई तो तुरंत जानला थाना पुलिस हो जाई। और नो निवेदन नो हमारी है नो बा नो। कि ये समय केहू के मड़ई वड़ई फूके नहीं। काहे कि भाई अब उ एक ठे इतिहास हो गई बा अब। हाँ, अब शायद कहीं मड़ई गाँव में देखे के मिली तो एकरे वजह से कहत है ओके फूके न। हालांकि ओकर उतना कीमत नहीं बा अच्छा, कि हमको सिखा फूके के रिया बाद है। बहुत कीमती सामान में जर जाई, लेकिन रह गई कि ओके बनाए वाले कारीगर नहीं बाटे। एकरे वजह से मानते अगर ओके फूक देबा तो ओके फिर बन ही नहीं पाई। और आ गई बा गर्मी, आ गर्मी में जनता हवा के घर में छत वाले घर में केहू रह नहीं पाई। जब गर्मी फूकी तो सब वही मड़ैया में मिली, छत तो छोड़ दे। जबले एसी पंखा चली तबले घर में रही, आ जो लाइन कटी त्यों सिवाने में या तो मड़ैया में मिली सब। हाँ, एकरे वजह से केहू जनी फूके मत।